ससुरे से निकली पिरियवा नैहरवा में ठड़ भई, नैहरवा में ठड़ भई हो। माई दई दे तू जहरे कपुड़िया त खाई मारी जाईती, त खाई मारी जाईती हो। माई दई दे तू जहरी कपुड़िया त खाई मारी जाईती, त खाई मारी जाईती हो। इतनी बचन सुनी माई सुनहु नाही पाई, सुनहु नाही पाई नी हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा माउती हमसे मांगियो, माउती हमसे मांगियो हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा माउती हमसे मांगियो, माउती हमसे मांगियो हो। सासु मोरी बजनी बोलावई ननद बोलिया बोलाई, ननद बोलिया बोलाई हो। माई जे कर मैं बाई बियहिया उ घर से निकालई, उ घर से निकालई हो। इतनी बचन सुनी माई सुनहु नाही पाइनी, सुनहु नाही पाइनी हो। बेटी तोहरी जे पड़ी है पर छैया बहुआ बाझिन होई है, बहुआ बाझिन होई है हो। बेटी तोहरी जे पड़ी है पर छैया बहुआ बाझिन होई है, बहुआ बाझिन होई है हो। हुआ से रुसली पिरियवा जंगल बीच ठड़ भई, जंगल बीच ठड़ भई हो। नगवा डसले ता हमारी उंगुलिया त हम मारी जाईती, त हम मारी जाईती हो। नगवा डसले ता हमारी उंगुलिया त हम मारी जाईती, त हम मारी जाईती हो। इतनी वचन सुनी नगवा सुनहु नाही पाए, सुनहु नाही पाए नी हो। रानी कवन संकट तोहरे जियरा माउती हमसे मांगियो, माउती हमसे मांगियो हो। रानी कवन संकट तोहरे जियरा माउती हमसे मांगियो, माउती हमसे मांगियो हो। सासु मोरी बजनी बोलावैन ननद बोलिया बोलाई, ननद बोलिया बोलाई हो। नगवा जे कर मैं बारी बियहिया उ घर से निकालई, उ घर से निकालई हो। नगवा जे कर मैं बारी बियहिया उ घर से निकालई, उ घर से निकालई हो। इतनी वचन सुनी नगवा सुनहु नाही पाए, सुनहु नाही पाए नी हो। रानी तोहरी जे पड़ी है पर छैया नगिनी बाझिन होई है, नगिनी बाझिन होई है हो। रानी तोहरी जे पड़ी है पर छैया नगिनी बाझिन होई है, नगिनी बाझिन होई है हो। हुआ से रुसली पिरियवा जमुन तीर ठड़ भई, जमुन तीर ठड़ भई हो।
मैया एक लहर दई देत्यू त डूबी मारी जाईती त डूबी मारी जाईती हो। मैया एक लहर दई देत्यू त डूबी मारी जाईती त डूबी मारी जाईती हो। इतनी बचन सुनी गंगा सुनहु नाही पाइन सुनहु नाही पाइनी हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा मऊती हमसे मांगियो मऊती हमसे मांगियो हो। बेटी कवन संकट तोहरे जियरा मऊती हमसे मांगियो मऊती हमसे मांगियो हो। सासु मोरी बजनी बोलावई ननद बोलिया बोलाई ननद बोलिया बोलाई हो। मैया जे कर मैं बारी बियहिया उ घर से निकालई उ घर से निकालई हो। मैया जे कर मैं बारी बियहिया उ घर से निकालई उ घर से निकालई हो। बेटी जा जा तू अपने नी घरवा अपने पिया जी के घरवा अपने ससुर जी के घरवा नी हो। बेटी आजू के नवए महीनवा ललन तोहरे होई हई ललन तोहरे होई हई हो। बेटी आजू के नवए महीनवा ललन तोहरे होई हई ललन गोदिया खेली हई हो।